सकलें प्रभुया जनपिन्त दुनुगलंनिसें ज्वजलपा। थीथी थासं, थीथी देशं थ्व युट्युब च्यानलपाखें परमेश्वरयागु वचन न्यनेत झायादीपिं सकसितं नं थौंयागु थ्व ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। न्हियान्हिथं झीसं परमेश्वरयागु वचन ब्वनीगु, परमेश्वरयात आराधना यायेगु, परमेश्वरयाके बिन्ति यायेगु याना तुं वयाच्वनागु दु। थौं नं जि छिकपिन्थाय् न्ह्यःने परमेश्वरयागु वचन ज्वना वये धुनागु दु। जितः विश्वास दु, थौं नं छिकपिन्सं परमेश्वरयागु वचनपाखें आशिष कयादी। थौं जिं छिकपिन्त परमेश्वरयागु वचन गन्ती 9 अध्याययागु 16 पद व 17 पद ब्वना न्यंके त्यनागु दु। थन थथे च्वयातःगु दु। थथे न्ह्याबलें जुइगु खः, न्हिनय् सुपाँचं त्वपुइगु व चान्हय् मि थें खने दइगु। पालया च्वय् सुपाँय् चिलावनेवं इस्राएलीत नं न्ह्यावनी, अले सुपाँय् क्वहां वयेवं इपिं नं अन हे बाय् च्वनी। आमेन। परमेश्वरयागु महिमा जुइमा। थन छगू घटना दु। इस्राएलीत मिश्र देशं पिहां वयेगु अन इपिं सिनै धाःगु थासय् वःगु निदँ लिपा इमिसं थ्व परमेश्वरयागु आराधना यायेगु, परमेश्वरयात बिन्ति यायेगु याना तुं हे च्वन। इमिगु जीवनय् परमेश्वरं सुपाँय्‌चं त्वपुयाः वय्‌कःपिन्त फुक्कसियागु जीवनय् धात्थें हे शक्ति बियादिल। अले चान्हय् मि थें खने दइगु। सुथय् सुपाँय्‌या थां जुयाः, न्हिनय् सुपाँय्‌या थां जुयाः, चान्हय् मिया थां जुयाः परमप्रभु परमेश्वरया शक्तिं इमित ग्वाहालि यानादिल। थन झीसं स्वल धाःसा थ्व थथे खने दु, थ्व बाचा धात्थें इमिसं पूवंकीगु जीवनय् परमेश्वरं इमित अनुग्रह, कृपा यानादिल। सिनै धाःगु उजाड थासय् मरुभूमि परमेश्वरं इमिगु जीवनय् तःधंगु ज्या यानादिल। अले बाचाया पाल धकाः धाइगु नापलायेगु पाल ग्वइगु दिं खुन्हु उकियात सुपाँचं वयाः त्वपुल। सन्ध्याका इलंनिसें सुथय् तक थ्व सुपाँचय् मि थें खने दत। थथे न्ह्याबलें जुइगु खः। न्हिनय् सुपाँचं त्वपुइगु व चान्हय् मि थें खने दइगु। पालया च्वय् सुपाँचं चिलावनेवं इस्राएलीत नं न्ह्यावनी। अले सुपाँय् क्वहां वयेवं इपिं नं अन हे बाय् च्वनी। थन झीसं थुइके फु कि सुपाँय् छगू चिं कथं इमित परमेश्वरयागु खँ थुइकेगु छगू चिं खः। अले व हे सुपाँचय् झीसं स्वल धाःसा परमप्रभु परमेश्वर सुपाँचं न्ववानादीगु, मोशायात थीथी कथं ज्या यायेगु लागि धाइगु। अय्‌जूगु निंतिं इमिसं छु छु यायेमाःगु खः, व फुक्क इमित परमेश्वरं मोशापाखें कनादीगु खँ झीसं सीके फु। थौं झीत जूवःगु महामारी, झीत जूवःगु दुःख कष्टय् नं झीसं परमेश्वरयागु वचनयात थुइकेमाः। गथे परमप्रभु परमेश्वरं इस्राएलीतय्‌गु दथुइ ज्या यानादिल, झीगु दथुइ नं वय्‌कलं अवश्य हे ज्या यानादी। थन थ्व परमप्रभु परमेश्वरं मिश्रीतय्‌त गुकथं नाश यानादिल, अले इस्राएलीतय्‌त गुकथं बचय् यानादिल धइगु घटना झीसं ला यक्व हे स्वये धुनागु दु, यक्व हे झीसं ब्वने धुनागु दु। परमप्रभु परमेश्वरं झीत अनुग्रह व कृपा यानादीगु दु। अय्‌जूगु निंतिं सकलें प्रभुया जनपिन्त हानं छकः इनाप यानाच्वना कि थन गन्तीयागु सफुतिइ वःबलय् चाहिँ परमप्रभु परमेश्वरं इमित धयादिल कि न्हिनय् सुपाँचं त्वपुइगु व चान्हय् मि थें खने दइगु, पालया च्वय् सुपाँय् चिलावनेवं इस्राएलीत न्ह्यावनीगु, अले सुपाँय् क्वहां वयेवं इपिं अन हे बाय् च्वनीगु। इमिगु छगू यात्रा जुयाच्वंगु खः। मरुभूमिगु इमिगु यात्रा, इमित जब परमेश्वरयागु सुपाँय् क्वहां वल धाःसा इपिं अन हे दीगु, अले सुपाँय् च्वय् च्वनातुं वन धाःसा हानं इपिं अन न्ह्यावनीगु खँ झीसं थुइके फु। थ्व छगू इमिगु जीवनय् परमेश्वरं चिं कथं बियादीगु खः। इमित थुइकेगु निंतिं, इमिसं सीकेगु निंतिं थ्व खँ इमित बियादीगु खः। अय्‌जूगु निंतिं सकलें प्रभुया जनपिन्त जिं इनाप यानाच्वना। थौंयागु थ्व ज्याझ्वलय् झीसं परमेश्वरया नापलायेगु पालया बारे झीसं थुइकागु दु। थन झीसं बांलाक स्वया वन धकाः धाःसा परमप्रभुया उजंकथं इस्राएलीत न्ह्याःवनी, अले परमप्रभुयागु हे उजंकथं बाय् च्वनी। नापलायेगु पालया च्वय् सुपाँय् दतले इपिं छाउनी हे अथवा पालय् हे च्वनाच्वनी। तःन्हु तक नापलायेगु पालया च्वय् सुपाँय् दयाच्वन धाःसा इस्राएलीतय्सं परमप्रभुया उजं मानय् यानाः अनं हे न्ह्याःवनी, अले इमित परमेश्वरयागु अनुग्रह, दया, कृपा दइ। सुपाँय् छुं दिं तक जक नापलायेगु पालया च्वय् खने दयाच्वनी। न्ह्याबलें जूसां इमिसं परमप्रभुया उजंकथं न्ह्याःवनीगु व बाय् च्वनीगु इमिसं याना हे च्वंगु दु। हनेबहःपिं दाजुकिजा तताकेहेँपिं, थौं झीसं थुइके माःगु, सीके माःगु खँ छु ले धायेबलय् परमप्रभुं झीत नं चिंकथं न्ह्यागुं चिजत झीगु जीवनय् बियादी फु। यदि झीसं होश याये मफुत धाःसा झीत तसकं दुःख जुइ। अय्जुयाः झीत छुं नं ख्याच्वः वये न्ह्यः, छुं नं अय् समस्या वये न्ह्यः परमप्रभुयाके झीसं प्रार्थना यानाच्वनागु दु धइगु खःसा झीसं पूर्ण रूपं परमेश्वरयाके भलसा तयाच्वनागु दु धइगु खःसा झीसं प्रभुया वचन नं ब्वनेमाल। वय्कःयागु वचनकथं झीत प्रभुं छु छु यानादीगु व खँयात नं लुमंके माल। थन इस्राएलीतय्गु दथुइ जूगु घटनायात झीसं स्वल धाःसा परमप्रभुं इमिगु जीवनय् तःधंगु ज्या यानादिल। अय्जूगु निंतिं सकलें प्रभुया जनपिन्त जिं इनाप यानाच्वना। थौंयागु थ्व इलय् झीसं थुइकाच्वनागु वचन, ब्वनाच्वनागु वचन, परमेश्वर नाप प्रार्थना यानाच्वनागु थ्व फुक्कं झीसं बांलाक हे थुइकेमाः। अय्जुयाः जिं छिकपिन्त थ्व हे इनाप यानाच्वना कि परमप्रभु परमेश्वरं न्हिनय् सुपाँचं व चान्हय् मिया थाहां जुयाः परमप्रभुं इस्राएलीतय्त ग्वाहालि यानादीगु दु। थौं नं झीत पवित्र आत्माया शक्तिं ग्वाहालि यानादीगु दु। परमप्रभु परमेश्वरं, प्रभु येशू ख्रीष्टया अनुग्रह झीपिं थौं तक म्वानाच्वनागु दु। प्रभुयात यक्व यक्व सुभाय् दु। अले झीपिं सकलें मिलय् जुयाः परमेश्वरयात न्हियान्हिथं बीमाःगु महिमा प्रशंसा झीसं याये हे माः। अय्जूगु निंतिं झी छथ्वाःचा प्रार्थना याये। प्रभुं परमेश्वरं झी सकसित अनुग्रह तयादीमा। स्वर्गय् च्वनादीम्ह परमप्रभु परमेश्वर, छितः यक्व यक्व सुभाय् दु। थ्व सुथय् इलय् थीथी थासं, थीथी देशं थ्व युट्युब च्यानल स्वयादीपिं सकलें प्रभुया जनपिन्त छिगु ल्हातय् लःल्हाये प्रभु, वय्कःपिन्त आशिष बियादिसँ। अले जितः नं आशिष बियादिसँ। प्रभु, जिपिं सकसित नं छि प्रभुं आशिष बियादिसँ। अले गुलि नं दुःखय् लानाच्वन, कष्टय् लानाच्वन प्रभु, वय्कःपिन्त नं आशिष व सुरक्षा यानादिसँ। प्रभु, जिं प्रार्थना यानाच्वना थौंयागु थ्व सुथय् इलय् सकलें प्रभुया जनपिन्त छिगु महिमाया शक्ति बियादिसँ धकाः बिन्ति प्रार्थना यासें थ्व फुक्कं बिन्ति प्रार्थना छायाच्वना येशू प्रभुया पवित्र नामय्। आमेन। यक्व यक्व सुभाय् दु थौंयागु थ्व वचन न्यनादीगु लागि। प्रभुं छिकपिं सकसित आशिष बियादीमा। जय मसीह।